जय श्री गणेशाय नमः। कुल देवी माँ बामणी माता जी की असीम कृपा से समस्त देवासी रोज परिवार गांव आकवा ढूंढ में पधारे हुए आप सभी मेहमानों का हार्दिक स्वागत करते हैं। शुभ ढूंढ नरेंद्र देवासी री। अरे नरेंद्र देवासी रो पालणियो, होमली हवेली ढळावो राज। आवतड़ा जावतड़ा गिगारा, दादोसा हुलरावे राज। अरे कालाराम जी दादोसा तो लाड घणो लड़ावे हो राज। आवतड़ा जावतड़ा गिगारा, दादीसा हुलरावे हो राज। अरे पारू देवी दादीसा ए हालरियो हुलरावे हो राज। अरे हीलो गीगा हीलो, थे दूध बतासा पीलो। अरे हीलो नरेंद्र हीलो, थे दूध पतासा पीलो। गिगारे होना रो मादलियो, गिगारे रूपालो रमजमियो। नरेंद्र हाले ज्यूं ही बाजे, नरेंद्र दौड़े ज्यूं ही बाजे। गिगारे गळे होना रो डोरो, ओ तो खेले आंगण मारो। थे तो झमक झांझर वाला, थे तो टपक टोपी वाला। इण गिगारे कारणे नगरी में ढोल बाजे हो राज। अरे नरेंद्र देवासी रे कारणे आकवा ढोल बाजे हो राज। आवतड़ा जावतड़ा गिगारा पापा जी हुलरावे हो राज। अरे नवाराम जी पापा जी तो सोने वाली चैन लावे हो राज। आवतड़ा जावतड़ा गिगारा मम्मी जी हुलरावे हो राज। अरे रंभा देवी मम्मी जी ए लाड घणा लड़ावे हो राज। अरे हीलो गीगा हीलो, थे दूध पतासा पीलो। अरे हीलो नरेंद्र हीलो, थे दूध पतासा पीलो। गिगारे होना रो मादलियो, गिगारे रूपालो रमजमियो। नरेंद्र हाले ज्यूं ही बाजे, नरेंद्र दौड़े ज्यूं ही बाजे। गिगारे गळे होना रो डोरो, ओ तो खेले आंगण मारो। थे तो झमक झांझर वाला, थे तो टपक टोपी वाला। इण गिगारे कारणे नगरी में ढोल बाजे हो राज। अरे नरेंद्र देवासी रे कारणे आकवा ढोल बाजे हो राज। आवतड़ा जावतड़ा गिगारा काकोसा हुलरावे हो राज। अरे भैरू देवासी काकोसा तो झबला टोपी लावे हो राज। अरे घणा हुसीला काकोसा ए हालरियो हुलरावे हो राज। अरे हीलो गीगा हीलो, थे दूध पतासा पीलो। अरे हीलो नरेंद्र हीलो, थे दूध पतासा पीलो। गिगारे होना रो मादलियो, गिगारे रूपालो रमजमियो। नरेंद्र हाले ज्यूं ही बाजे, नरेंद्र दौड़े ज्यूं ही बाजे। गिगारे गळे होना रो डोरो, ओ तो खेले आंगण मारो। थे तो झमक झांझर वाला, थे तो टपक टोपी वाला। महेंद्र देवासी रे कारणे आकवा ढोल बाजे हो राज। घणा हुसीला बुआ सा तो लाड घणे रो लडावे हो राज। अरे संतोष जी पारस जी बुआ सा झांझरिया ले आवे हो राज। घणा हुसीला भुआड़ो सा हालरियो हुलरावे हो राज। अरे शंकरा राम जी भुआड़ो सा सोने वाला लूंग लावे हो राज। अरे हीलो गीगा हीलो, के दूध पतासा पी लो। अरे हीलो नरेंद्र हीलो, थे दूध पतासा पी लो। गीगा रे होना रो मादलियो, गीगा रे रूपालो रम जमियो। नरेंद्र हाले ज्यूं ही बाजे, नरेंद्र दौड़े ज्यूं ही बाजे। गीगा रे गले होना रो डोरो, ओ तो खेले आंगण मोरो। थे तो झमक झांझर वाला, थे तो टपक टोपी वाला। इण गीगा रे कारणे नगरी में ढोल बाजे हो राज। अरे नरेंद्र देवासी रे कारणे आकवा ढोल बाजे हो राज। घणा हुसीला गीगा रा ए नानो सा हुलरावे हो राज। अरे नानो सा पीरा राम जी ए ढूंढ जोर लावे हो राज। घणा हुसीला गीगा रा ए नानी सा हुलरावे हो राज। अरे मोरो देवी नानी सा ए सज धज ने पधारे हो राज। अरे हीलो गीगा हीलो, के दूध पतासा पी लो। अरे हीलो नरेंद्र हीलो, थे दूध पतासा पी लो। गीगा रे होना रो मादलियो, गीगा रे रूपालो रम जमियो। नरेंद्र हाले ज्यूं ही बाजे, नरेंद्र दौड़े ज्यूं ही बाजे। गीगा रे गले होना रो डोरो, ओ तो खेले आंगण मोरो। थे तो झमक झांझर वाला, थे तो टपक टोपी वाला। इण गीगा रे कारणे नगरी में ढोल बाजे हो राज। अरे नरेंद्र देवासी रे कारणे आकवा ढोल बाजे हो राज। आवतड़ा जावतड़ा गीगा रा मामो सा हुलरावे हो राज। अरे शंकर जी जसू जी मामो सा रम झमियो ले आवे हो राज। उमा देवासी मामो सा ए लाड घणो लडावे हो राज। आवतड़ा जावतड़ा गीगा रा मामी सा हुलरावे हो राज। अरे संतोष देवी मामी सा ए रम झमियो ले आवे हो राज। अरे मामो सा मामी सा घणा हुसीला लाड कोड करावे हो राज। अरे सुरण गाव सु आकवा ढूंढ मामो सा ले आवे हो राज। अरे हीलो गीगा हीलो, के दूध पतासा पी लो। अरे हीलो नरेंद्र हीलो, थे दूध पतासा पी लो। गीगा रे होना रो मादलियो, गीगा रे रूपालो रम जमियो। नरेंद्र हाले ज्यूं ही बाजे, नरेंद्र दौड़े ज्यूं ही बाजे। गीगा रे गले होना रो झमक झांझर वाला, थे तो टपक टोपी वाला। इण गीगा रे कारणे नगरी में ढोल बाजे हो राज। अरे नरेंद्र देवासी रे कारणे आकवा ढोल बाजे हो राज। अरे मीठा प्यारा गीत है तो कुण जी थारे बणावे हो राज। अरे हरसन देवासी सोबड़ गांव मोकणी रे वासी बणावे हो राज। अरे ढूंढ रा ए गीत बाजे, किण स्टूडियो में बाजे हो राज। अरे ब्राह्मणी फिल्म स्टूडियो सुराणा माही बाजे हो राज। अरे हीलो गीगा हीलो, थे दूध पतासा पीलो। अरे हीलो नरेंद्र हीलो, थे दूध पतासा पीलो। गीगा रे होना रो मादड़ियो, गीगा रे रूपालो रमजमियो। नरेंद्र हाले ज्यूं ही बाजे, नरेंद्र दौड़े ज्यूं ही बाजे। गीगा रे गळे होना रो डोरो, ओ तो खेले आंगण मारो। थे तो झमक झांझर वाला, थे तो टपक टोपी वाला। इण गीगा रे कारणे नगरी में ढोल बाजे हो राज। अरे नरेंद्र देवासी रे कारणे आकवा ढोल बाजे हो राज।